बड़ा मजा आही संगी, खीर के खवई मा बड़ा मजा आही। मजा आही। अरे वो किसान पार्टी वाले मन ला खीर खवाएस कि नहीं खवाएस यार? हाँ, खवाए हंव उस्ताद। आधा खीर ला तुंहर मन बर काजू किशमिश डार के लाए हंव। अउ बचे जो खीर हे ना, तेला जुलाब डाल के वो मन ला खवाहूं। अच्छा। अरे क्या बात है यार, क्या बात है। पहली बार अकल के काम करे हस बेटा ठन ठन। हाँ, देखबे उस्ताद, जुलाब वाले खीर ला खाही, तहाँ ले ओमन खेत में कैसे पानी पलोही तेला। ठन ठन, वो खीर तो बहुत अच्छा है यार। हाँ? ले, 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 उस्ताद, खाओ, खाओ। देखो, कहूँ ठाकुर मन के शोषण अउ अत्याचार से छुटकारा पाना हे, त हमन ला पूरा दम लगा के, पूरा ताकत के साथ अपन किसान कबड्डी टीम ला जिताए बर परही। सब ला सचेत रहना हे, कुछ भी चाल चल सकत हे सारा बेटा मन ह। हमन तो दू झन एक्स्ट्रा खिलाड़ी मिला के नौ झन होथन, त दू झन अउ कहाँ गायब हे? राकेश बीमार हे, वो नहीं खेल पाए। राकेश बीमार हे, त अइसे करथन, जीतू ह कबड्डी के नेशनल खिलाड़ी हे, ओला अपन टीम में मिला लेथन। दिखा देस ना अपन औकात। मोला नफरत हे वो गद्दार जीतू से। ओला टीम में रख के मोला जीते के बजाय हारना मंजूर हे। तुमन वोला अगर टीम में रखहू, ये बात मोला मंजूर नहीं। मैं जात हूँ। ए, सुन ना राजा, गलती होगे, माफ कर दे न यार। जब तक राजा किसान टीम में हे, कोई जीतू के बात नहीं करही। अउ जब तुमन ला अइसे लगे ना कि राजा ह किसान टीम ला नहीं जिता सके, तब बला लूहू अपन जीतू ला। राकेश के तबीयत खराब हे, त एक्के एक्स्ट्रा खिलाड़ी मा खेलबो। फेर दूसरइया कोन गायब हे? ओ ठन ठन नहीं दिखत हे। वो कहाँ गे हे? हमन ला अच्छा खेलही कहिके खीर के पार्टी देत हे, ओकरे तैयारी में लगे हे ठन ठन ह। अच्छा। खीर के तैयारी नहीं हे भैया, खीर म जुलाब मिला के खिलाए के तैयारी हे। अइसे नहीं हो सके कका। अइसने होत हे राजा, अइसनेच होत हे। मटका फोड़ ला भी तुमन ठन ठन के कारण हारे रहे हो। ओ सारे ल अतका मारहूं कि जिंदगी भर खटिया नहीं उठ सकही। वही दास साले, आज तो ओकर गोड़ हाथ ला टोरहूं। चुप रह, तुमन ला कुछु नहीं करना हे। मैं ओखर से बात करहूं। ओला बिल्कुल भी आभास नहीं होना चाहिए कि हमन ला सब बात पता चल गे हे। राम राज में दूध मिले अउ कृष्ण राज में घी, ठन ठन राज में खीर मिले तो सरपट सरपट पी। ले राजा भैया, तोर बर लाहूं। वो का हे, हमर किसान पार्टी कबड्डी में जीत सके कहिके मैं तुहर मन बर बढ़िया काजू किशमिश डाल के खीर बना के लाहूं। ले खा ना। ठन ठन, तैं तो हमर बचपन के संगवारी अस यार। ये खीर म तो जुलाब मिले हे, एमा जहर भी मिला के देबे ना, तभो ले मैं पी लूं। अरे जुलाब मिले वाले खीर ला तो पहलवान मन खाए हे। ठन ठन ला तो भेदिया बना के मैं उंखर करा भेजे रहेंव। अउ मटकी फोड़ में ठन ठन हा तो मोर इशारा से नीचे बइठ जात रहिस हे, ताकि हमन हार जान। अउ हमर हारे से ठन ठन ऊपर ओखर मन के भरोसा हा बाढ़ गे। अउ हम दुश्मन ला ओखरे बनाए फांदा मा फांस के मात दे हन। ओ देखो, जुलाब वाले खीर खाए पहलवान मन ला। कइसे रे, बने खीर ह मिठाइस धन नहीं? कइसे रे साले शहरी पहलवान हो, हमन ला जुलाब पियाहू बे। अब कइसे लागत हे बेटा? इहाँ आथन तो ठीक लगथे भाई, अउ इहाँ ले जाथन तो कइसे कइसे लगथे यार। त इही मेर बिस्तर लगवा दो का? बार बार घेरी बेरी अवई जवई के झंझट ले बाच जाहू। टांड मारबे ना, मारू साले। ये मजाक करे के टाइम हे का बे? पेट गुड़गुड़ होथे, जादा कुछ करबे त इही मेर बइठ जाहूं मैं। चुप बे, हगरा साले। ददा पुरखा खीर नहीं खाय रेहेस का रे? मार झोरे ऊपर झोरत रहिस सारा। तोर से बाद में निपट लूं साले। अरे अभी तो मोला जान दे नहीं यार। अबे साले कोलिहा हो, निपटाएच बर तो खड़े हन बे, भागत काबर हो? निपटना हे त इहीच बेरा निपटो ना अभी। अरे समय के नजाकत ल समझ मोर बाप। अरे मोला जान दे यार, नहीं तो मोर धोती खराब हो जाही। वइसे तोर से पहिली अउ कहाँचो अउ मुलाकात होय रिहिस का? अच्छा, तोर ममा गाँव कोन गाँव हे? अरे मोर ममा के ऐसी तैसी यार, मोला अभी जान दे नहीं यार। तोर बाप ह एहे के दलाली करथे ना, का नाम रिहिस ओकर? अरे मोर बाप के नाम कमीना हे, कुत्ता हे, गधा हे भैया। अब तो जान दे मोर बाप। अबे कुल खानदान सबो तो बता डरिस बे, जावन दो बेचारा मन ला। ले जाओ।